তো ले बात कर यार संग बात कर रुंडी बेटा संग मारो हेलो काय मोबाईल मोठा मोबाईल ओला कुछ नहीं सुधरा ओला कुछ ना ओला तो सवार सब ओला झूठ बात ओला वाक सुपा दिन उन पहला नहीं एला तो घटा ने लोग टांग लगे बोली बोले बात एडे धरो एडे बोला इगो से त्याडे छोड़ा रखा बरा त्याडे जातो का ती धाय क्या लेला घटा क्या हमा तो धुका छिकी हम तो धोया ना मुखंडा देनी मी दिला वाच कर देतो कुनो नि कोणी नको म्हणे सगळं बालला मग ए बोला नाही ए जा बजा आपण नाही बोलतो मुस्ते खाला सिगिया खाली मुसाला लाइला खाली এটা খেরুলে বেটি ফাসে গা ছুটু বেটার সং নুইজলামের সং সেমিমের বেজানি পাড়াবাদ বিয়া কইল খেরুলে বেটি হতে একলম খেরুলে বেটি খেরুলে বেটি একদম নামটা ডুবা দিলে একদম একবার পালা হছিল ফের यहाँ ঘটনা উঠে গয়া यार पैसा काय केतला टाका देता हेलो हेलो हा ती एक छोड़ देनी की असं गप पडजिवला छोड़ दिले की तोर बाटा तोस जे खाल्ला क्रिया खेलबा को बोल खाल्ला कुड़िए क्रिया खाबी उला क्रिया फिरा হবে নি ধোয়া পাইও এটা সুতে ছিল সুতে এটা সুতে যে সুতে পাঁচ জন ধন ওখানে ভাবে যদি সূর্য মাঝে তোরালে তাই বুরমু আর এই ওয়াক নিকলা দে কি বলিস ও আচ্ছা গুজবাদলা কিনা গুজবাদলা গুজবাদলা কিলা দে নুইলাম বাতালো पंगा बलवाला का वाक बला ने वाक वाला याक ले आवे এই কাছানি কি বুরমু আর দে দে তো বুরমু আর কোন যাচ্ছে এখানে শিখাই তো বেড়ুর বেড়া আর কোনা দিবে বেড়ুর বেড়া हां सो বড় বুঝিয়া ঢলাওনি নুইসলাম আর কবিরন সুতে ছিল রে ওয়া বেতনি ওসে জবরদস্তি মানে ले চলে গেছে আসিকা মানে সব কিছু হইলে দে মানে ওয়াইতে খালি মি খালি বা খাই যাও খালি আর মুখ টানছে আসিনি বিটা কোমরটা ঠুকি মার বাসা বাটা কি বলতে ইনজা বড় চাওয়া কোনা নিবে চলো লিবে কোনা না এই যে একমা কানে রাখবা কেন কত না ফাসিলা মজা ইবে কানে মজা বে ওরা আমাকে কেউ লাগে তিন লাখ খাতা লো ये फासिला अहमद जाएगा देश का 3 बच्चा है एक लड़की है और 2 लड़की उधर है भाई है के मोबाइल ले है जे आज केवल ले जा पड़े छोड़ उला बात हेलो का की सिका मुझे कर दिया ए या किया लो पैसा रे যাচ্ছে কি কোনো उला लाइन ना उला पैसा केतला টাকা আছে মুখ দেতা কানবে একদম মরছো আমার কানবে তা কাটলা ছে वाले को ना ना टांग फांग नहीं लाली ताला मार देनु कुछ नहीं मारे सब तो हम खाली हो गई दवा कर लिया हमारे दिमो हम अगली मोनी ती रात पते এটা তো নিয়ে যা দুসাটে লিয়া वालिया और आई आज ए आखते भाई कसानी सुते যায় আমি খালি বিড়ি খালি উঠনু গেট কান্দা উঠা না বিড়ি খানো বাতুম না तो को दे रहा ये रोंडी बेटी रोंडी तो पोजू रात तो वो सामने रोंडी बेटी वो वाला तो अनमनी जाती रोंडी बेटी देखा परेशानी कोई है तेरे बाप माला तोर मार कुछ नहीं एकदम सुता एकदम रहो कने एकदम কে কয় সুতে লাগি যা এটা সুতে ছিল গান্না দোয়া দিগো সুতে ছিল গান্না দোয়া দিগো সুতে ছিল এই बुkan संग बा रोंडी এই গান্না দোয়া দিগো সুতে ছিল মোর ভাই तो उधर जा এই না মার দিম না মার দিম না उधर बाप जा এই না মার দিম না এই না মার দিম না चल इधर चल ए मैं ढुकी गया था तो मासी का वो ए मारी तो का आवाज वाक আর বাত কেন ঘরটা ঢুকে কোনো ভিডিও আনবেন ভিডিও বানাই কি করবো